दोस्तो नमस्कार। तुं'दा कवि चरण सिंह एपिसोड 2 च तुं'दा स्वागत ऐ। दोस्तो, में जेह्ड़ा पिच्छें कोई 4-5 मिंट दा वीडियो पाए दा हा चरण सिंह दे मुतलक, उसदे उप्पर बड़ी खु'ल्लियै तुसें प्रतिक्रिया दित्ती ऐ। बड़े अच्छे कमेंट्स आए दे न, बड़ी बेहतरीन किस्म दियां गल्लां ओह्दे उप्पर होई दियां न। और बड़े लोकें एह्कड़ी गल्ल बी आखी दी कि एह् इसी कंटिन्यू रक्खेओ, बड़ा इन्फॉर्मेटिव ऐ। इक सज्जन ने बाकायदगी कन्नै एह्कड़ी गल्ल बी आखी दी ऐ कि जेकर उं'दा फोटो कोई होऐ ते ओह् बी दस्सेओ। दोस्तो, मेरे कोल उं'दा कोई बक्खरा फोटो ते नेईं ऐ। कताब में पिच्छें बी दस्सी ही, कताब में हून फिर दस्सना। एह् जेह्ड़ा फोटो उं'दी कताब उप्पर छपे दा ऐ, एह् तुस दिक्खी सकदे ओ। एह्दे इलावा जेकर होर बी में कोशिश करङ उं'दे घरा जां उं'दे परिवार चा कोई ऐसा फोटो मिली सकेआ ते में जरूर तुसेंगी ओह् बी दस्सङ, उसदे दर्शन बी करोआङ। पर इसदे कोला पैह्लें जे चरण सिंह उप्पर अस इस अगली गल्ल करचै, थोह्ड़ी मुंढली जेह्ड़ी गल्ल कीती ही, ओह्दे इलावा अगली गल्ल करचै, में चाह्ङ कि एह् गल्ल जेकर बाकायदगी कन्नै ठीक चला करदी ऐ ते मते लोकें तगर पुज्जै, ते मते लोकें तगर तां गै पुज्जी सकदी ऐ कि जेकर तुस इसी शेयर करो, लाइक करो, ते जेकर इस चैनल गी सब्सक्राइब नेईं कीते दा ते इसी सब्सक्राइब बी करो। मेरी तुं'दे अग्गें पुरजोर अपील ऐ कि डोगरी दे शायरें उप्पर गल्ल जिसलै अस करन लगे आं, इक पैह्ले गै शायर असें चुने न, पैह्ले गै शायर चरण सिंह। चरण सिंह बी इस करियै चुने न कि चरण सिंह अपने वक्त दे बहुत बड्डे शायर हे। बड़ी छोटी एज च ओह् साढ़े कोला खिंडी गे। उस बेल्लै उं'दी काफी चर्चा ही, जिसलै अस फील्ड च आए आं ते उस बेल्लै इं'दी काफी चर्चा ही। इं'दे दिन मनाए जंदे हे, इं'दियां कवितां पढ़ियां जंदियां हियां, इं'दे बारे च गल्ल कीती जंदी ही, पर उसदे बाद बिल्कुल खामोशी छाई गेई। शास्त्री साहब ने इं'दी डेथ दे बाद जेह्ड़ा इक कम्म कीता, अकैडमी कन्नै रलियै, अकैडमी ने कि इ'नें, शास्त्री साहब ने इक प्रपोजल दित्ता कि उसदे उप्पर अस इक कताब छापना चाह्न्ने आं, ते अकैडमी ने ओह् अप्रूव कीता। उसदे च एह् कताब सामनै आई, कलमकार चरण सिंह। कलमकार चरण सिंह च इन्नी इन्फॉर्मेशन ऐ कि तुस पढ़ियै गै इसदा अंदाजा लाई सकदे ओ। इसदे बिच चरण सिंह दी पैह्ली कताब जेह्ड़ी 64 च छपी, जोत, उसदे च 28 कवितां, 28 कवितें दा ब्यौरा एह्दे च ऐ। उसदे बाद जेह्ड़ियां उ'नें कवितां लिखियां, ओह् सारियां कवितां एह्दे च न। उसदे कन्नै कन्नै उ'न्नै जेह्ड़ी ओह् डायरी लिखदा हा, डायरी च उ'न्नै केह् केह् गल्लां लिखी दियां न, ओह् बी बड़ियां खास खास गल्लां एह्दे च न। ते उसदे अपने समकालीन जेह्ड़े न, उसदे कन्नै जेह्ड़े, दोस्तो, में इक गल्ल तुसेंगी दस्सी देआं कि जिसलै चरण सिंह ने लिखना शुरू कीता, उस बेल्ले तक्कर डोगरी दे अदबी सफर च, अदबी साहित्य च उस बेल्लै जेह्ड़े कंटैंपरेरी लोक हे, जि'यां प्रोफेसर रामनाथ शास्त्री, दीनू भाई पंत, शंभुनाथ शर्मा, केहर सिंह मधुकर, वेदपाल दीप, यश शर्मा, एह् अपनी कविता दे बिच अपनी इक पैठ रखदे हे, स्थापित कवि हे। उद्धर दूए पासै गद्य च, क्हानी च, नावल च जेह्ड़े साढ़े कोल सामनै हे, जि'यां भगवत प्रसाद साठे। उसदे बाद जेह्ड़ी नमीं पीढ़ी आई, प्रोफेसर मदन मोहन शर्मा, वेद राही, नरेंद्र खजूरिया, एह् इक अपना खास मकाम रखदे हे उस बेल्लै डोगरी अदब च, पोइट्री च बी, पोइट्री च बक्खरे लोक ते क्हानी च, फिक्शन च बक्खरे लोक। उस दौर च उसदे कन्नै कन्नै गै फ्ही पद्मा होर बी I गेइयां। पद्मा होर, तुसेंगी पता होना ऐ, पद्मा होर पैह्लें पद्मा शर्मा नांऽ कन्नै लिखदियां हियां, फ्ही थोह्ड़ा चिर उ'नें पद्मा दीप नांऽ कन्नै बी लिखेआ, और आखरकार पद्मा सचदेव दे नांऽ कन्नै ओह् मशहूर होइयां। दोस्तो, इक गल्ल में तुसेंगी होर दस्सी देआं कि पद्मा सचदेव, चरण सिंह, ध्यान सिंह, कुंवर बजोगी, एह् सारे दे सारे लोक बिल्कुल हम उम्र हे। कोई साल, 2 साल दा इंदा आपूं बिच्चें फर्क हा। चंपा शर्मा, एह् सारे हम उम्र लोक हे, जि'नें बड़ी लौह्की एज च गै लिखना शुरू करी दित्ता। और दूई सारें कोला बड्डी गल्ल एह् ऐ कि 64 च जेह्ड़ी इंदी कताब छपी जोत, उसदे च इंदियां 28 दियां 28 कवितां जेह्ड़ियां न, छंदबद्ध कवितां न। मतलब, रवायती रंग कन्नै, आइडियाज बिल्कुल नमें न, पर ओह्दा शिल्प जेह्ड़ा ऐ, शिल्प ट्रेडिशनल ऐ। पर चरण सिंह होरें गी ते जानेआ जंदा ऐ खु'ल्ली कविता आखने आह्ले दे तौर उप्पर। खु'ल्ली कविता, मतलब, खु'ल्ली कविता बी दो चाल्ली दी ऐ। अस दोए इक मलाई दिन्ने, इक करियै करी दिन्ने आं, ऐसा निं ऐ। ब्लैंक वर्स ते फ्री वर्स च बाकायदा फर्क ऐ। ब्लैंक वर्स बड़ी पैह्लें शुरू होई, बड़ी पैह्लें। ब्लैंक वर्स मतलब जेह्ड़ी तुक रहित ऐ, जेह्दे च काफिया नेईं ऐ, पर बाकी ओह्दे च छंद ऐ, ओह्दे च मीटर ऐ। ते फ्री वर्स जेह्ड़ा ऐ, ओह् दौनें चीजें कोला आजाद ऐ। ना ओह्दे च काफिया ऐ, ना ओह्दे च छंद ऐ, ओह्दे च सिर्फ लय ऐ। एह् कवि चरण सिंह ने पैह्ला रस्ता अख्तियार कीता, मतलब ब्लैंक वर्स आह्ला रस्ता अख्तियार कीता। ओह्दियां जिन्नियां बी कवितां न, मतियां हारियां कवितां ओह्दियां जेह्ड़ियां न, ओह् कवितां ब्लैंक वर्स आह्लियां न, तुक रहित न, ओह्दे च छंद बाकायदगी कन्नै ऐ। भाएं ओह् तुस दो किंगरे लेई लैओ, भाएं ओड़क मूंह ते छड़ियां जीभां लेई लैओ, भाएं इक फुहाकड़ इक कंडेआरी लेई लैओ, जेह्ड़ियां ओह्दियां चर्चित कवितां न। और खास गल्ल एह् ऐ कि शास्त्री साहब लिखदे न इसदे च, इस कताब च, कि कवि चरण सिंह मुशायरें दी इक खास आवाज ही। मुशायरें दे बिच ओह् मुशायरे लुट्टने आह्ला कवि हा। हून स्हाब लाई लैओ कि तुक रहित कविता, ब्लैंक वर्स कविता लिखियै ते मुशायरें दे बिच अपने आप गी स्थापत करना, एह् इक अनोखा कम्म ऐ। अनोखा कम्म इस करियै कि कवि चरण सिंह अपनियां कवितां पूरी चाल्ली जबानी मुशायरे दे बिच इस अंदाज च पढ़दे हे कि तुस अंदाजा गै नेईं लाई सकदा सुनने आह्ला कि एह्, ओह्दे च मंत्रमुग्ध होई जंदे हे। और की के ओह्दी कविता दी उड़ान बड़ी उच्ची ही। में जि'यां पैह्लें बी जिक्र कीता ऐ पैह्ले एपिसोड च कि 18वीं सदी च दो कवि होए न अंग्रेजी दे, जॉन कीट ते शैले, जेह्ड़े बड़ी छोटी उम्र च, इक 25 सालें दी उम्र च गुजरी गेआ, इक 30 सालें दी उम्र च गुजरी गेआ, पर ओह् अपने दौर दे बेहतरीन ते बड्डे हस्ताक्षर हे रोमांसिज्म दे, रोमांटिक पोइट हे, और उंदी शैली बड़ी कमाल ही। अज्ज बी उ'नेंगी अंग्रेजी साहित्य च इक उच्चा मकाम हासल ऐ, उ'नेंगी चेता कीता जंदा ऐ। इ'यां गै साढ़े कोल चरण सिंह न। चरण सिंह, अस एह् निं आखा करदे कि चरण सिंह डोगरी दे शैले न जां जॉन कीट्स न। चरण सिंह अपने आप च चरण सिंह न, और चरण सिंह दा रंग अपना ऐ, उसगी कुसै कन्नै निं मिलेआ जाई सकदा, कुसै कन्नै निं मेचेआ जाई सकदा। हालांकि उस बेल्लै मधुकर ते वेदपाल दीप अरूज उप्पर हे, और उंदी शायरी दी जेह्ड़ी ऐ, उंदी शायरी लोकें गी पसंद, लोक पसंद करदे हे, उसी सरांह्दे हे, और बक्खरे आइडिये, बक्खरियां जमीनां त्रोड़ियां। उसदे कन्नै होर लोक बी आए, मोहन लाल सपोलिया आए, तारा स्मैलपुरी आए, ओंकार सिंह आवारा आए, नरसिंह देव जम्वाल आए, किन्ने गै लोक आए। उसदे बाद अगली पीढ़ी दे बिच जिसलै अस गल्ल करने आं, शिवराम दीप आए, अश्विनी मगोत्रा आए, कुलदीप सिंह जंद्राहिया आए, बथेरे लोक आए, पर चरण सिंह दा मुकाम कोई हासल नेईं करी सकेआ। चरण सिंह दा मुकाम अपना ऐ, बिल्कुल अपना ऐ। और उसने इस कंढी बेल्ट च, बगुने च पैदा होए। बगुने च पैदा, अज्ज जिसी राजेंद्र सिंह पुरा आखदे न, पूरी चाल्ली कंढी ऐ। और इक गल्ल होर ऐ कि जिस बेल्लै ओह् बिल्कुल यंग एज च, 10मीं पास करियै इत्थूं दा शैह्र नौकरी दी तलाश च आए, नौकरी दी तलाश च आए, ठेडे खाद्धे, बथेरियें जगह ठेडे खाद्धे। उ'नें ओरिएंटल अकैडमी च नौकरी कीती, फिर इक जगह कुतै क्लर्की बी कीती, फिर आखरकार अकैडमी च असिस्टेंट एडिटर दे तौर उप्पर ओह् नियुक्त होए। और उंदी खास इक गल्ल ऐ कि 28 सालें दी एज च जिसलै ओह् गुजरी गे न, पर उसदे कोला बिच, उस्सै दे बिच उ'नें किश शोध आर्टिकल बी लिखे, जि'यां उ'नें इक कताब कंपाइल कीती दी ऐ, कविता रतन, कविता रतन, रघुनाथ सिंह सम्याल दे उप्पर। इस छोटी एज they बिच इस चाल्ली दी उड़ान, अस आखी सकने आं कि उं'दा पैरलल कोई नेईं हा। उसदे च, इसदे बारे च अस होर बी गल्लां करगे, होर जि'यां, बाई the वे, उं'दे बारे च उं'दे कंटैम्परेरियें केह् केह् आखे दा ऐ, जां किश उं'दियां कवितां बी अस तुसेंगी इस अगली कड़ी दे बिच सनागे, किश खास खास कवितां। पर उसदे कोला पैह्लें में इक बारी फ्ही तुसेंगी गुजारिश करना चाह्ङ कि जेकर तुसेंगी एह् कार्यक्रम, एह् सीरीज, इसदे च किश लग्गा करदा कि एह् बाकायदगी कन्नै इन्फॉर्मेटिव ऐ, एह् किश तुं'दी जानकारी बधाने आह्ली ऐ, ते इसी लोकें तक्कर बी पजाएओ, ताकि सारे लोक चरण सिंह हुंदे बारे च जानन। और इक विनती होर ऐ कि जेकर तुसें एह् चैनल सब्सक्राइब नेईं कीते दा, ते प्लीज, प्लीज इसी सब्सक्राइब बी करेओ ते कन्नै होर जेह्ड़े अपने साक सरबंधी न, दोस्त मित्तर न, उ'नेंगी बी सनाओ, ताकि चरण सिंह दी गल्ल जेह्ड़ी ऐ, ओह् मते लोकें तक्कर पुज्जै। जय डुग्गर।